जय जोहार संगवारी हो, तो स्वागत है आप मन के मोर YouTube channel CG family blog में। संगवारी हो, आप मन कैसे हो? मैं तो ठीक हूँ संगवारी हो। तो आप मन ला 15 अगस्त के ढेर सारा शुभकामना संगवारी हो। देख सकत हो, हैप्पी इंडिपेंडेंस डे संगवारी हो। आज़ाद हन हमन, तो आप मन एकदम हमेशा खुश रहो, आज़ाद रहो और मस्त रहो संगवारी हो। तो आज आप मन ला हम ओ जगह में लेके जात हन, जेन जगह मा 15 अगस्त के तैयारी चलत हे संगवारी हो। तो आप मन बने रहना, आप मन ला लेके चलत हन संगवारी हो ओ जगह मा। संगवारी हो, तो देख सकत हो, ए हरे मोर घर के आसपास के एरिया, अउ ए पास में हवय संगवारी हो सकरा घाट, अउ ए तरफ से देख सकत हो रोड है संगवारी हो मोर घर आए बर, अउ ए तरफ है संगवारी हो परमेश्वरी मंदिर, अउ ए दे हवय हमर मन के घर संगवारी हो। आप मन ला तो रोजे दिखात हव, तो ए है हमर मन के घर, अउ हमन जाबो संगवारी हो ए तरफ। तो चलो आप मन बने रहना मोर वीडियो मा, आप मन ला लेके जात हव संगवारी हो ओ जगह मा, फिर आप मन ला दिखाहूँ मैं। तो अभी हमन हवन रास्ता मा, तो आप मन ला लेके चलत हन संगवारी ओ जगह मा, तो आप मन बने रहना। तो देख सकत हो अभी हमन जात हन ए दे। संगवारी हो, देख सकत हो ए पास तो बहुत भीड़ भाड़ हवय, अउ हमन जात हन थोड़ा आगे संगवारी हो, तो आप मन बने रहना, देखते रहना। मस्त हरा भरा गार्डन हवय यहाँ, ए दे। तो संगवारी हो, आप मन बने रहना, बस थोड़ा ही देर में हमन पहुँचने वाला हन, तो आप मन ला वहाँ जाके फिर दिखाबो संगवारी हो। संगवारी हो, देख सकत हो, फाइनली हमन पहुँच चुके हन आचार्य पंच श्री हुजूर गृध मुनि नाम साहेब कॉलेज है संगवारी हो, शासकीय, देख सकत हो आप मन। तो संगवारी हो, हमन यहीं आए हन अउ आप मन ला 15 अगस्त के जो तैयारी चलत हे, ओला आप मन ला यहीं दिखाबो संगवारी हो। तो देख सकत हो ये आसपास के एरिया ला। तो संगवारी हो, बने रहना, आप मन ला हमन अंदर लेके जात हन, तो वहाँ दिखाबो संगवारी हो। तो संगवारी हो, ए हरे यहाँ के पीजी कॉलेज और हमन यहाँ पहुँच चुके हन संगवारी हो। तो देख सकत हो आप मन। तो संगवारी हो, देख सकत हो, ये हवय गेट हवय अंदर जाए के, कॉलेज जाए के। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, और यहाँ देख सकत हो पूरा मैदान बहुत बड़े, और वो साइड बनत हे संगवारी हो 15 अगस्त की तैयारी जो है स्टेज वगैरह, तो आप मन ला वहाँ लेके जात हव संगवारी हो, तो आप मन बने रहना। संगवारी हो, तो आप मन देख सकत हो, ये हरे स्टेज बने हवय, बहुत बड़े एरिया, बहुत बड़े क्षेत्र में यहाँ बने हुए हैं संगवारी हो, आप मन देख सकत हो यहाँ। तो अभी पूरा बन के रेडी तैयार हो चुके संगवारी हो, आप मन देख सकत हो यहाँ। तो आप मन ला वहाँ अंदर ले जाके दिखाऊँ संगवारी हो, यहाँ देख सकत हो आप मन। तो संगवारी हो, बने रहना, अभी आप मन ला मैं अंदर लेके जात हूँ। तो चलो संगवारी हो, अंदर चलत हन हमन, तो बने रहना आप मन, देख सकत हो ये दे। तो संगवारी हो, जय हिंद, वंदे मातरम, जय छत्तीसगढ़, हैप्पी इंडिपेंडेंस डे, 15 अगस्त मुबारक हो संगवारी हो। तो यहाँ देख सकत हो आप मन, 15 अगस्त के भव्य रंगारंग मंच तैयार होथे संगवारी हो, आप मन देख सकत हो। तो आप मन ला मैं यही जगह लेके आए रही हूँ संगवारी हो दिखाए बर। यहाँ के जो तैयारी है बहुत ज़्यादा ही जोर शोर से चलत संगवारी हो, आप मन देख सकत हो। पीछे साइड जो है वहाँ पे स्टेज है संगवारी हो, तो कल ही कार्यक्रम है संगवारी हो, तो आप मन देख सकत हो। तो बने रहना संगवारी हो, अभी आप मन ला मैं पास से दिखात हूँ संगवारी हो। तो संगवारी हो, देख सकथो, यहाँ पूरा पुलिस तैनात हवय मंच में, पूरा चलत हे संगवारी हो उंखर मन के कार्यक्रम, परेड वगैरह। तो अभी यहाँ पे प्रैक्टिस चलत संगवारी हो इंखर मन के, आप मन देख सकथो। और तैयारी तो जोर शोर से चलत संगवारी हो। और आप मन ला दिखात हों संगवारी हो, ए तरफ हवय हमारे यहाँ मंच। तो देख सकथो संगवारी हो, ए हरे मंच, आप मन देख सकथो ए दे। तो संगवारी हो, अच्छा लगत हे ना यहाँ के जो नज़ारा हे, हर जगह तिरंगा ही तिरंगा पूरा लहरात हे संगवारी हो। कोई भी जगह ऐसे नहीं है संगवारी हो जहाँ पे तिरंगा नहीं दिखत हे। तो संगवारी हो, तिरंगा ही तिरंगा नजर आत हवय, देख सकथो आप मन। तो संगवारी हो, यहाँ पास देख सकते हो, परेड चालू हवे अभी, कुछ कुछ वहाँ पे बतात हे, तो आप मन देख सकते हो संगवारी हो। संगवारी हो, देख सकते हो, आप मन ला लेके आ रहा हूँ मैं पीजी कॉलेज। तो संगवारी हो, यही बनत हवय, 15 अगस्त के तैयारी चलत हे। ए हवय स्टेज संगवारी हो 15 अगस्त बर। तो संगवारी हो, हैप्पी इंडिपेंडेंस डे। और यहाँ आके मोला बहुत अच्छा लगा संगवारी हो। आप मन ला कैसे लगिस, कमेंट में जरूर बताना। और देख सकते हो संगवारी हो पूरा व्यू। तो ए तरफ कितना अच्छा पूरा नज़ारा हवय, आप मन ला दिखात हूँ संगवारी हो। तो देख सकते हो पूरा चारों तरफ पूरा तिरंगा ही तिरंगा लगे हुए संगवारी हो। तो ये बहुत ही खुशी के बात है, आनंद के बात है संगवारी हो। आज के दिन हमन स्वतंत्र होए रहेन, आज़ाद होए रहेन संगवारी हो, हमन मनाथन ओकरे सेती 15 अगस्त। तो देख सकते हो कितना अच्छा यहाँ तैयारी चलत हवय। तो संगवारी हो, हैप्पी इंडिपेंडेंस डे, 15 अगस्त मुबारक हो, वंदे मातरम, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो बने रहना संगवारी हो, अभी जात हन हमन ओती बर। तो संगवारी हो, आप मन ला मैं दिखाऊँ पूरा व्यू नज़ारा, आप मन ला कैसे लगिस जरूर बताना। और यहाँ हजारों के तादाद में कुर्सी लगे हुए संगवारी हो, भीड़ तो बहुत ज़्यादा होने वाला है, भीड़ बहुत ज़्यादा होही, एकर कारण से पूरा टेबल कुर्सी पूरा सेटअप जम चुके हे, आप मन देख सकत हो। ए दे। तो संगवारी हो, ये सब तैयारी चलत हे अभी। तो आप मन ला यही सब दिखाए बर लेके आए रहूँ संगवारी हो। आप मन ला कैसे लगिस जरूर बताना। ये ए कना हवय हमर स्टेज। तो संगवारी हो, अब हमन यहाँ से निकलने वाला हन। अब हमन जाथन संगवारी हो अपन घर। और आज के वीडियो यही रहिस हे संगवारी हो, तो कैसे लगिस जरूर बताना। तो संगवारी हो, देख सकत हो, इकर मन के परेड ट्रेनिंग तो हो गए, वहाँ से निकल चुके हे और हमू मन निकलत हन संगवारी हो अपन घर। तो ए तरफ हवय गेट, तो हमन जाथन बाहर। तो हमन निकल चुके हन बाहर। आप मन ला कैसे लगिस जरूर बताना। आप मन ला दिखाएन संगवारी हो, यहाँ जो 15 अगस्त बर सजे हुए स्टेज, तो आप मन ला दिखाएन संगवारी हो, तो अच्छा लगिस ना। तो देख सकत हो, जाती बिराती वही हरय गेट, तो हमन जाथन यहाँ से बाहर। तो बने रहना संगवारी हो, अभी हमन जाथन घर, तो घर में मिलेंगे आप मन से। तो संगवारी हो, देख सकत हो, अभी हमन यहाँ से निकलत हन और ये हरे एदे गेट सामने वाले, और ए तरफ हमन गे रहेन संगवारी हो, ओ तरफ हे स्टेज। तो देख सकत हो आप मन, तो हमन घर में जाके मिलब संगवारी हो आप मन से, तो बने रहना। संगवारी हो, मौसम के भी बिगड़े के आसार नजर आत हे संगवारी हो। छीटा छाटी, पानी भी ऐसे बूंदा बांदी चालू हो चुके हे। तो संगवारी हो, फट से हमन ला तो यहाँ से भगे ल पड़ही, ताकि हमन भीगिन मत। तो बने रहना आप मन, हमन निकल चुके हन संगवारी हो। तो देख सकत हो, पानी भी चालू हो चुके हवय और कुछ ही देर में हमन अपन घर पहुँचने वाले हन। तो आप मन से घर में मिलबो संगवारी हो, तो बने रहना। पानी वानी भी चालू हो चुके, भीगत हन हमन। तो संगवारी हो, देख सकत हो, मैं पहुँच गई हूँ अपन घर। ये दे यहाँ, तो ये हरे मोर घर। तो संगवारी हो, आज के वीडियो मोर यही रहिसे, आप मन ला स्टेज दिखाओं, स्वतंत्रता दिवस में जो तैयारी चलत हे 15 अगस्त के, ओला आप मन ला दिखाओं संगवारी हो। तो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताना। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। वीडियो अगर पसंद आइस तो लाइक करना, शेयर करना, सब्सक्राइब करना संगवारी हो। और तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, वंदे मातरम। स्वतंत्रता दिवस अमर रहे। बाय।